नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुसें सभनें दा स्वागत ऐ। अज्ज जेकेएसएसबी दे खिलाफ यूथ जेह्ड़ा प्रदर्शन करा करदा ऐ। पिछले केईं सारे एग्जाम होए जेह्दे च स्कैम जेह्ड़े सामने आए और उस तो बाद जेह्ड़ा परतियै एग्जाम कराया गेआ, अज्ज इक बार परतियै जेह्ड़ा जम्मू दा युवा ऐ ओह् निराश होई के इत्थै प्रदर्शन करा करदा ऐ। ओह् मांग करा करदा ऐ कि जेह्ड़ी कंपनियां गी पैह्ले गै कंपनी जेह्ड़ी ऐ चैक करे कि केह् कुछ होआ करदा और अज्ज दी डेट च जस्टिस मंगने दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् युवा करा करदा ऐ सड़कें च। पिछले काफी समें तो लगातार एह् बच्चे जेह्ड़े युवा न प्रदर्शन करा करदे न और मांग करा करदे न कि जल्द तो जल्द जेकेएसएसबी जेह्ड़ा ऐ इक कंक्रीट फैसला बनाए और जेह्ड़ी कंपनियां ब्लैक लिस्टेड न उन्हां गी जेह्ड़ा मौका नेईं दित्ता जाए। कुछ यूथ हैन, उं'दे कन्नै गल्लबात करने दी कोशिश करने आं। केह् कुछ आखना चाहगे, अज्ज इक बार परतियै तुस इत्थै प्रदर्शन करन आए ओ, केह् कुछ वजह? दिक्खो रजत जी, अस केह् करचै, भलेआं भलेआं जल्लै गै अस जल्लै बाहर आना, जल्लै गै कोई कम्म होंदा असें बाहर आना पौंदा। ना एलजी साहब सुनदे ते ना बाकी पोलिटिकल पार्टियां। कुछ लोक गलांदे ते हैन, "अस थुआढ़े कन्नै न", पर होंदा कोई निं। जेकेएसएसबी दे चट्ठे तुस दिक्खो, इ'नें पेपर कराया, इक जबरदस्ती पेपर कराया। कोर्ट ने आखेआ कि तुस पेपर नेईं कराना, रुकी जाओ। इ'नें फ्ही गै पेपर कराया, डीबी च चली गे ओह्, द'ऊं जज्जें आह्ले बैंच कोल, उत्थें स्टे लैआ। कि'यां कि'यां लेआए, रातों रात 6 घैंटे च जजमेंट बदली गेई। पर ओह् सारा होने दे बावजूद अस साही लेआ, चलो दिक्खने आं। लास्ट च आंसर की लीक होई जंदी, ओह् पेपर जेह्ड़ा दोबारा लीक होई जंदा। कोई कार्रवाई निं, कोई चर्चा निं करदे। बड़े बड़े लीडर जिसलै बौंह्दे, अस ते गलाने, एह् गलांदे न, "असें लैटर निं दित्ते, असें सनाया निं ऐ।" इक लैटर ऐ, में गलांगा भाई कैमरामैन भ्राऽ होरें गी बी तुस दसगे। एह् दिक्खेओ, एह् जेकेएसएसबी गी लिखे दा असें, हैं, पेपर लीक दे बारे सारा किश दस्से दा इ'नेंगी, साइन कीते दे न। एह् एह्दी डेट जेह्ड़ी ऐ 6 तरीक, 6/1 गी असें दित्ता। एह् केह् करदे न, 6/1 गी दित्ता ते हून 6 फरवरी, ठीक इक म्हीना बाद फ्ही पेपर शुरू होई गेआ। पिछली बारी बी 4 तरीक ने इक लैटर दित्ता हा, 4 तरीक असें लैटर दित्ता ते इ'नें गलाया भाई तुसें एह् कंपनी जेह्ड़ी कराया लैंदी ऐ पेपर कराने आस्तै, ओह् बड़ी खराब ऐ, बड़े पेपर लीक करदी ऐ। एह् नेईं सुनी इ'नें। अज्ज तुस दिक्खो, दोबारा फ्ही उस्सै कंपनी कोला एह् हून 6, 7, 8, यानी कि इस म्हीने दी, फरवरी म्हीने दी 6, 7, 8 गी पेपर कराने गी जा करदे न, जेह्ड़ा पेपर लगभग मिगी 8 ते 9 पोस्टां न। भाई, जेह्ड़ी कंपनी पीएसआई दोबारा कराइयै लीक कराई गेई, तूं नुहाड़ा पेपर कराने गी केह्ड़ा तोड़ियै मासिये दा मुड़ा जिद्दी ओह् कंपनी ऐ, कोई तोड़ियै बुग्गा दा मुड़ा, किश है किश? केह् खास गल्ल केह् ऐ ओह्दे च? नुहाड़ी खास गल्ल इक ऐ, जेह्ड़ा पेपर 80 रपेऽ नै होंदा हा, ओह् पेपर 250 च पुज्जी गेआ, ओह् 250 च होआ दा। हून ओह् 80 जां 250 रपेऽ आया, कुतै दा ओह् जेह्ड़ा फालतू दे पैसे आए, कुतै दा कमीशन जानी ऐ, ओह् कमीशन आवा दी होनी ऐ। ते जेल्लै पैसे होन नी, ते रिश्ते झट्ट बनदे। बट सरकार, जि'यां पैह्ले बी हाई कोर्ट ने बी आखेआ हा कि थुआढ़ी जेह्ड़ा रिजल्ट ऐ, ओह् जेह्ड़ा तद तक नेईं कड्ढेआ जाग, जद तक जेह्ड़ी जजमेंट ऐ, ओह् नेईं आएगी। ओह्दे च तुस आश्वस्त निं ओ कि सरकार जेह्ड़ा तद तक जेह्ड़ा पूरा फैसला लवग? रजत जी, सरकार ने ते जेकेपीएसआई दा, ओह्दे आस्तै आखेआ, जेह्ड़ा जेई आह्ला पेपर हा, ओह् रिजल्ट नेईं कड्ढना। इ'नें बड़ा बिल्कुल स्हेई कीता, पेपर रिजल्ट कड्ढन ही निं होआ। एह् उसी पेपर गी उ'आं रौह्न दित्ता, अगला पेपर शुरू करियै गै रक्खना इ'नें। सरकार ने आखेआ कि भई एह् पेपर आस्तै तुस कराओ अग्गें गी, एह् ते निं आखेआ भई तुस पेपर कराओ। एपटेक करो, जजमेंट ओवर रूल नेईं होई। जजमेंट जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी हून डीबी दी जजमेंट आई, एह् जजमेंट अस सुप्रीम कोर्ट बी जाई सकने। एह् जजमेंट जेल्लै बी अपहोल्ड करग, पेपर क्वैश होने न। एह् अगर एह् हालत कन्नै, फ्ही जि'यां पैह्लें इत्थै 55, 56 दिन जागत बैठे दे रेह्, इत्थै गै मेरियां भैनां बैठी दियां रेहियां, इत्थै भ्राऽ बैठे दे रेह्, इ'यां गै जेकेपीएसआई आह्ले बी। असें खैर बौह्ने नेईं पेआ, क्योंकि उ'नें एड्डा बड्डा कांड कीते दा हा कि ओह् सारी दुनिया गी पता लग्गे दा हा। पर एह् पेपर जेह्ड़े हून करा दे न, इं'दे उप्पर बी तलवार लटकी गेई। कैं कराने ला दे? तुस रुकी ते जाओ, स्हारा ते करो। स्हारा नेईं होआ दा ऐ, केह् कराना कोर्ट च? महाराज, असें पेपर नोटिफिकेशन देई ओड़दा, हून सारें जागतें गी सख्त पुज्जी दे न सैंटरें च। पता नोटिफिकेशन उ'नें चली दा जि'नेंगी पेपर बेचदा हा, जिं'दे पैसे आए दे न, उ'नेंगी जिन्ना तौला होई सकदा, कैंह् एलिगेशन ला दे न, पर प्रूफ कोई निं ऐ। जेह्ड़ा प्रूफ, रिजल्ट आन देओ तुसें प्रूफ। पिछली बारी बी अस इ'यां गलांदे हे भी प्रूफ निं हैन, ते जेल्लै प्रूफ थ्होए ना लोकें गी, फ्ही लोक गलांदे हे एह् चोर न। केइयें असें बी गलाया कि एह् चोर न, असें मन्नी लेआ भी तुस साबत करी ओड़ो। ते जेह्ड़ा प्रूफ दी गल्ल ऐ, जेह्ड़े इत्थै जेह्ड़े बंदे हैन, एह् जेह्ड़े 30, 32 बंदे, 70 बंदे इक लिस्ट च, एह् जेह्ड़े इंक्वायरी कमेटियें दी रिपोर्ट ऐ, होई कुसै कार्रवाई? सारें पेपर दित्ते दा। सारे लोक अरेस्ट बी होए, सीबीआई, सीआईडी ने जेह्ड़ी कार्रवाई कीती। है ना, बड़े सारे गिनने अस, 24 बंदे, बड़े सारे च किन्ने क? 24 में हत्थें गिनी ओड़ना। एह् दो, एह् सारियां उंगलियां दे निक्के निक्के असें टोके। एसएसबी दी बी इक ऑफिशियल ऐ, ओह्दे च इन्वाल्व ऐ, उसदे खिलाफ बी कार्रवाई। अरेस्ट होया। मतलब कार्रवाई ते होई करदी। कार्रवाई दे नांऽ उप्पर इ'यै होआ दी ऐ कि कार्रवाई ना कार, उसी कार बी थ्होई होनी ऐ, जिन्ना निकले दा कार ते उसी थ्होई गेदी ऐ। इत्थुआं निकलेआ ओह्दा डायरेक्टर बनी गेआ, पैह्लें डीसी बनेआ, कार थ्होई, फ्ही इत्थुआं निकलेआ नमीं कार थ्होई गेई। पैह्लें लाल बत्ती आह्ली ब्याह दी ही, हून दूई चली गेई इत्थें, हून पुज्जी गेआ ओह् डायरेक्टर। भाई जे कार्रवाई इ'यै मतलब ऐ, तां इ'यै दी कार्रवाई मेरे पर बी करो, मिगी बी बनाओ कुतै। शर्म निं औंदी कार्रवाई गलांदे कि एह् कार्रवाइयां करा दे न? जेह्ड़े लोक पिछले 3-3, 4-4 साल दियां नौकरियां बेचा दे, लगातार नौकरियां बेचा दे, एह् कक्ख निं ऐ महाराज। तुस सीबीआई को, सीबीआई ने तुसें वैसे जवाब देना निं ऐ, मिगी पता। जिसलै चोरियां चलदियां मीडिया गी ते गलाई ओड़दे ते नेईं, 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 नेईं कर, टाली ओड़दे। लेकिन तुस सीबीआई गी पुच्छो, भी जिसलै फोर्थ क्लास दा पेपर होआ दा हा, मिगी याद ऐ डेट किन्नी ही उस दिन, कोई फोर्थ क्लास दा पेपर होआ दा हा, 1 मार्च। 27, 1 मार्च। 27, 28 मार्च गी, फरवरी गी ते मार्च म्हीने इक पेपर आया, फोर्थ क्लास दा पेपर। ओह्दे आस्तै इ'नें केह् करा दे हे, सीबीआई गी इक कंप्लेंट गेई कि भाई इत्थै कुड़ियां लै दे 3.5 लक्ख रपेआ, जागतें लै दे 4 लक्ख रपेआ, जेंडर दा बिच थोह्ड़ा जेहा फर्क रक्खा दे। इ'नें सीबीआई ने उसी बंदे गी ट्रैप करना हा। केह् डिमांड ऐ थुआढ़ी अज्ज? साढ़ी डिमांड ऐ जेह्ड़ा एह् ब्लैक लिस्टेड कंपनी ऐ, जे सरकार ने बार साढ़े पेपर असें ट्रांसपेरेंसी नेईं दित्ती, तां कच्चे चिट्ठे होर बड़े आई गेदे न। अच्छा, ओह् बी गै जि'यां पैह्लें कढदे हे, सीरियल वाइज चलदा हा, हून ओह् दोबारा कड्ढने न। इक इक करियै असें सारें दे कच्चे चिट्ठे देई ओड़ने न। इस कंपनी दे देने देने न। जेह्ड़े जेह्ड़े अंदर अंदर सीबीआई जि'यां छड्डा दी ऐ, जि'नेंगी चार्जशीट नेईं कीते दा, जेह्ड़े एस्पिरेंट डिबार नेईं कीते दे, सारें दे कच्चे चिट्ठे बाहर आने न। जिंदियां बैंक स्टेटमेंटां, जिंदे कॉल डिटेल, फास्टैग, जि'यां एह् कड्ढी सकदे, अस बी कड्ढी सकने। एह् इंटेलिजेंट अस निं हैन, सच्च बी सारा अस कड्ढने न, अस सारे मीडिया च देने न। ते साफ तौर पर लगातार एह् जेह्ड़े बच्चे न, ओह् अज्ज प्रदर्शन करियै इ'यै आखा करदे न कि जेह्ड़ा एग्जाम होआ करदा ऐ, उसी जेह्ड़ा सरकार जेह्ड़ा वापस लवै, ओह् एग्जाम नोटिफिकेशन कैंसल कराए। तक ओह् कंपनी जिदी गल्ल एह् करा करदे न, एपटेक कंपनी, उसी, ओह्दे उप्पर जेह्ड़ा पूरे मामले जेह्ड़ा चला करदे न, जद तक कोर्ट दा फैसला निं आंदा, उल्ले तक एग्जाम जेह्ड़े नेईं करान। नेटवर्क 18 दे लेई जम्मू तो मैं रजत वोरा। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। इस बेल्लै अस पुज्जे दे आं ग्रां सैंपल सबला च। तुस तस्वीरें च दिक्खा करदे ओ कि कुछ जेह्ड़े लोकें दे इत्थै घर न, जेह्ड़े गरीब जरूरतमंद लोकें दे घर न, तुस दिक्खा करदे ओ कि केह् हालत ऐ इं'दी। हालांकि तुसें गी सनाई ओड़चै कि सरकार जेह्ड़ी ऐ ओह् बेघरें गी घर देने आस्तै उ'नें योजना बी बनाई दियां, लेकिन इस ग्रां दे बिच मते सारे ऐसे घर न जि'नें लोकें गी जेह्ड़ा पक्का घर नसीब निं होआ। बड़े सारे ऐसे लोक न और कुछ लोक अज्ज साढ़े कन्नै गल्ल करने आस्तै इत्थै पुज्जे दे न। इं'दे नै किन्नी दिक्कतें च इ'नेंगी रौह्ना पवा करदा। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ पूजा देवी। पूजा, केह्ड़े ग्रां च रौंह्दे ओ? सैंपल सबला कठुए नाल। जी, किन्नी देर दे इ'यां कच्चा घर च र'वा करदे ओ, परेशान? इत्थै र'वा दे असीं 5-6 साल होई गेआ सर। जी। ते दिक्खी लैओ तुसीं आपूं कंडीशन दिक्खी लेई ऐ, बारिश बी बहुत होआ दी ऐ, ठंड बी बहुत ऐ, बच्चे बी दस्सी दस्सी आए नमूनिया च, जां दस्सियै घर बनाइयै जां घर पालियै जां कुसी कुसी कुत्थै कुत्थै लाइयै 300 रपेआ। ते साढ़े कोल इ'यै अपील ऐ कि ग्रांट दा नांऽ लैंदे ऐ, मगर पुजदी हैनी ऐ, सड़दे पता निं कुत्थै न। तरपाल पाई दी, फोटो दिक्खी लैओ सर, आपूं दिक्खा ने तुस। तरपाल पाई दी, बारिश नाल ओह् बी चोआ दी ऐ। समान इक साइड चुक्कियै लाए दा ऐ, राशन बी गिल्ला होई गेआ। अजें रुट्टी बी निं बनाई, ओह् प्रबंध करने बास्तै सोचा ने आं, की बनाइये, की नेईं। केह् करदे थुआढ़े जेह्ड़े? सर, ओह् ते 6 म्हीने ते बमार न, तले तो आपें जंदे निं कुतै कम्म कुम्म पर। ते चलो, में लग्गी दी कुतै बारी पोचा कम्म करा नी आं ते खा नी आं, टब्बर पाला नी आं। एह् च शर्म आह्ली केह्ड़ी गल्ल ऐ? ते चलो, खाने माड़ा मोटा बच्चे पला दे ऐ, दिक्खा दे तुस आपूं गै सारा कंडीशन। जेल्लै बारिश होंदी, किन्नी परेशानी ऐ बच्चे गी? बड़ी बारिश होंदी ऐ ते परेशानी बी बड़ी होंदी ऐ। दिक्खी लैओ, कोई बनदा निं अपना, दरानी जठानी कोई निं होंदा, कोई भैन भ्राऽ निं, अपना दा अपना ही होंदा ऐ। ते अस इ'यै आखने आं कि जे भाई ग्रांट दे नांऽ पाए दे आ ते देई ओड़ो, इ'यां तरसाई तरसाई कैसी देआ दे ओ? इ'यां ठंडा च अद्धे मरी जाने न, अद्धे तरसी तरसी मरी जाना, ते केह् फायदा देने दा? गल्ल पुच्छां कि गे तुस इं'दे दफ्तर, गे बीडीओ दा? केह् आखदे? हां जी, गे। उ'नें बोलेआ कि दिक्खो, 1-2 म्हीना भर ते करने आं थुआढ़ा कोई हल। ते अजें कोई आई ते निं समस्या, नेईं कोई गल्ल पुच्छी गेई, नेईं कोई डाकूमैंट लेई गेआ। ते जे करदे कोई साढ़ा हल, ते कागज पत्तर सर लैने ते ऐ हे उ'नें, हैनी अज्ज तक्कर हाल्ली ले उ'नें। ते दिक्खी लैओ, दिंदे न खरी, नेईं दिंदे ते सड़क पर आई पुज्जने आं, होर केह् करी सकने बद्ध कोला बद्ध। ते बच्चे पढ़दे स्कूल, किन्नी परेशानी आंदी? परेशानी ते सर आंदी बथ्हेरी ऐ, हून केह् करिए, किसी दस्सिए इन्ना गै रोई रोइयै, कौन ऐ सुनने आह्ला? कोई बी नेईं। जेह्ड़ा कोई आंदा, दिखदा, सुनदा, चलदे होंदा, अग्गें तमाशे पौंदे। हां। बच्चें गी किन्नी परेशानी जिसलै पढ़ना होंदा? हां जी, दिक्खो लो, तुसीं सारा कुछ दिक्खा दे ओ बरखा च, कताबां बी इं'दी गिल्लियां होई गेइयां। अज्ज 4 दिन तो होए बच्चा स्कूल ही गेदे, नेईं ते तुसीं स्कूल जाइयै पुच्छी सकदे, अटैंडेंस उं'दी लग्गी दी निं ऐ, केह् करिए? ते चलो, अस इ'यै आखने आं कि बनी जा जां कोई टैंट शैंट, घर मकान जां कोई देई ओड़े कुछ ते कुछ करियै, ते कुतै बच्चे बी पढ़न, आपूं बी कुतै करियै हल्ल बिल्ला। ते इ'यै अपील ऐ साढ़े अग्गें कि करो कुतै हल्ल साढ़ा बी कुछ, बचैरे गरीबें दा, अस बी बैठिये कुतै टकाने पर। बिल्कुल, इ'नें सनाया कि जरूरतमंद परिवार ऐ, लेकिन सुना कोई निं करदा। बड़ी दिक्कतें च न। कुछ होर लोक बी इत्थूं दे, इं'दे जिं'दा एह् घर ऐ, उं'दे कन्नै गल्ल करना, जेह्ड़े घर दे मुखिया न, कि केह् परेशानी इ'नेंगी आवा करदी। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ जोगिंदर पाल जी। हां, जोगिंदर जी, किन्नी देर र'वा करदे ओ? एह् जी, 5-6 साल होई गे सानूं रौंह्दे। ते जनाब जी, कोई सुनवाई निं ऐ। केह् कम्म करदे ओ तुस? जी, असें 6 म्हीने बमार रेह् में। माड़ा मोटा कोई म्हल्ले ने मदद कराई। ते जनाब जी, थोह्ड़ा माड़ा मोटा कोई इ'यां खाने पीने मिली गेआ, ते नेईं तां आखां भाई घर दा घर दे मसले बिच बी कोई निं साढ़ा बनेआ। तुस दिक्खा दे होर बी बड़े घर न, केइयें दा लैंटर निं ऐ, तुस जी, तरपाल च रोआ करदे ओ। जी। किन्नी परेशानी? जनाब जी, जिसलै बरखा आंदी ना, ते उसलै में अन्न सुन्न रात कट्टना, भई मेरे बच्चे कुतै सुक्के रौह्न ते में भाएं गिल्ला र'वां। जनाब जी, अस इ'यै परेशानी लेई जन्ने जिसलै उत्थै अपने मैंबर साह्ब कोल जां सरपंच साह्ब कोल, ते ओह् टालियै भेजी ओड़दे, "कोई निं, दिखगे, अज्ज ध्याड़ी कट्टी लो, कल दिखगे।" सरकार इ'यै गलाने आं भई जनाब जी, मेरे कोई दो कमरे बनी जान ते में बड़ी अच्छी शैल जिंदगी कट्टी सकना। निक्के निक्के ञ्याणे न, में लेइयै कुत्थै जावां? ना में कुसै दे घर लेई सकदा। जनाब जी, कोई निं आंदा, कोई निं बड़न दिंदा। कोई आखदा भई इं'दे अग्गें तरपाल पेदी ते इसी कु'न बड़न देआ दा? तमाशे दिक्खने आह्ले सारे। तमाशे दिक्खने आह्ले सारे होंदे न। ते जनाब जी, एह् लाग्गे बन्ने आह्ले जिन्ने बी हैन, सब तमाशे दिखदे न, कोई सिर निं खट्टी सकदा। ते केह् आखना चांह्दे ओ हून सरकार गी? जनाब जी, सारे घर दित्ते, कोई सानूं बी देई ओड़ो। अस बी इ'यै सरकार अग्गें इ'यै अर्जाई करने आं भई सानूं बी कोई देई ओड़ो, कोई दो कमरे सेही, ते बड़े भला होग उं'दा बी। बिल्कुल, इ'नें गी बड़ी जरूरत ऐ आशियाने दी, इ'नें बी, और कुछ होर लोक बी जेह्ड़े इत्थै लोकल सोशल वर्कर न, ओह् बी पुज्जे दे न। अज्ज इं'दे नै गल्ल करने आं। केह् दिखदे ओ, किन्ने जरूरतमंद परिवार? जी, अज्ज साढ़ा संगठन, साढ़े कन्नै जेह्ड़े अपने आए दे न साढ़े साथी, अज्ज में एह् गलाना चाह्न्नां कि इक साल पैह्लें असें सारियां, साढ़ियां भैनां साढ़ियां सारियां गेदियां हियां, जि'नेंगी इस घर दी जरूरत ऐ, जि'यां प्रधानमंत्री आवास योजना, एह् सारें गी जरूरत ही। अस बीडीओ साह्ब कोल मिले, उ'नें आखेआ, "तुसीं अपनी लिस्ट देओ।" असें लिस्ट देइयै सर उस बीडीओ साह्ब आए, उ'नें नांऽ लिस्ट बिच पाए जां नेईं पाए, मगर असें बार-बार एह् अपील करदे कि कोई चक्कर निं, इक दो म्हीने तगर हून असें कम्म करदे, सर्दियें कोल पैह्लें असें करा देगे। में ते आखना चाह्न्नां जे प्रशासन गी, कि बीडीओ साह्ब गी, कि साढ़े जेह्ड़े गरीब तबके लोक, उ'नेंगी बेचारे, में, साढ़े पूजा देवी, इ'यां घर कोई 17-18 घर न, जेह्ड़े बेचारे गरीब तबके, उं'दे आशियाना लैने बास्तै उ'नें उम्मीद ऐ कि सानूं आशियाना मिलग। में आखा जां प्रशासन दी नलायक ऐ, जां उ'नें कोई प्रैशर लाइयै जि'नें लोकें गी आवाज़ सुनाई जाए। पर अगर एह् प्रशासन चांह्दा ऐ कि लोक सड़कें दे उतरन, साढ़ियां माता भैनां सड़कें पर उतरन, ते फिर इं'दा असें पुतला फूकचै जां इं'दा मुर्दाबाद करगे, ते फिर इ'नें अपना सिस्टम ठीक करना ऐ। ते में बार-बार आखना कि जेह्ड़े गरीब तबके लोक न, एह् बच्चे जेह्ड़े छोटे-छोटे, इक स्कूल दे बिच बी इ'नेंगी बड़ी दिक्कत दा सामना करना पवा दा। एह् बेचारे फीस तक निं देना पा दे। एह् 7-8 म्हीने साढ़े भ्राऽ जेह्ड़े बमार रेह्, दोआई दा खरा कि'यां दोआई दूरी च चली ऐ। ते में आखेआ, प्रशासन कोई इं'दी ओह् निं होई सुविधा नेईं। अगर तुस इस प्रधानमंत्री सिस्टम जेह्ड़ा सैंटर बिच चला दा ऐ, ते फिर इस स्टेट बिच कैं निं, इस म्हल्ले बिच कैं निं, इस पिंड बिच कैं निं, कुत्थै मिला दा? सब इक शोशे, इक इं'दा, जेह्ड़ा में गलाना चाह्न्नां, सिर्फ इक इंडिविजुअली सिर्फ इ'यां लोकें गी धोखेबाजी करा। बीडीओ साह्ब गी में रिक्वेस्ट करना चाह्न्नां, में दोबारा बीडीओ साह्ब गी रिक्वेस्ट करना चाह्न्नां, और खास तौर जेह्ड़े कठुआ जेह्ड़ा डिप्टी कमिश्नर ऐ, उ'नें अग्गें रिक्वेस्ट करना चाह्न्नां कि सर, अगर थुआढ़ी टीम उस दिन आई ही, अस गलाना चाह्न्ने आं, अगर थुआढ़ी टीम आई, स्यालें कोल सर्दियां बी खत्म होई गेइयां, थुआढ़ी टीम आई ही, तां टीम ने केह् सर्वे कीता थुआढ़ा? तुसीं बीडीओ साह्ब गी पुच्छना चाहिदा हा। अगर तुसीं नेईं पुच्छना चाहिदा, अगर थुआढ़ी बी एह्दे च मिली भगत ऐ, तां असें थुआढ़ा बी, में आखना, भी थुआढ़ा बी असें मुर्दाबाद करगे, क्योंकि लोक तक बिच ऐ, अगर तुसीं गरीब जनता दी बाज निं चुकगे, तां असें सब तो पैह्लें माता भैनां सड़कै पर लेइयै ते थुआढ़ा एह् असें मुर्दाबाद करगे। एह् जै हिंद, जै भारत। बिल्कुल, काफ़ी नाराजगी जेह्ड़ी इ'नें बी व्यक्त कीती। उ'नें सनाया ऐ कि जिला प्रशासन जेह्ड़ा ऐ लोकें गी सुविधां देने आस्तै बिल्कुल पूरी तरह फेल होई चुके ऐ। और तस्वीरें तुसें दिक्खी बी लेआ कि काफ़ी जरूरतमंद परिवार ऐ, छोटे-छोटे बच्चे न। और इ'नें एह् बी सनाया ऐ, अपना दर्द बयान करदे होई इ'नें सनाया ऐ कि परिवार जेह्ड़ा ऐ बरखा दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् रौह्ने मजबूर ऐ और निक्के-निक्के बच्चे न, तरपाल उप्पर पेदी ऐ। लगदा ऐ कि इस खबर दिक्खने दे बाद कुतै ना कुतै जिला प्रशासन जेह्ड़ा हरकत च आग, उ'नें एह्दी किश्त ऐ जेह्ड़ी प्रधानमंत्री आवास योजना दी जल्दी कोला जल्दी पहुंचाग, ताकि बी इ'नें लोकें दा जेह्ड़ा आशियाना इक पक्के सपना पूरा होई सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ तो चरणजीत सिंह। For viewers, India's largest news network, News 18 Network. 18 Jammu दा खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट। और डोगरी ग्राउंड रिपोर्ट तुसें अज्ज अस लेई आए आं सांबा दे एसएसपी ऑफिस सांबा। और बेहद अच्छी जेह्ड़ी एह् खबर ऐ, ओह् इत्थूं अज्ज दिक्खने गी लब्भी ऐ। जेह्ड़े लोकें दे जेह्ड़े मोबाइल जेह्ड़े गुआचे दे हे काफी समें पैह्ले, लगभग 2 साल पैह्ले जेह्ड़े गुआचे दे हे, लोकें जेह्ड़ी ऐ उम्मीद छड्डी दित्ती। अज्ज जेह्ड़े 41 मोबाइल जेह्ड़े न, ओह् पुलिस ने कवर कीते न और लोकें गी हैंड ओवर कीते न और जिंदे जिंदे मोबाइल हे, ओह् उ'नेंगी दित्ते गे न। साढ़े कन्नै उ'ऐ लोक इत्थै बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करचै। केह् नांऽ थुआढ़ा ते मिगी दस्सो हां कि कदूं थुआढ़ा मोबाइल गुआचा हा और कि'यां गुआचा हा ते किन्नी देर बाद तुहानू मिलेआ एह्? मेरा नांऽ संदीप कुमार शर्मा ऐ। में दलीर ग्रांऽ रौह्ने आह्ला। एह् जेह्ड़ा फोन ऐ, मेरे भतीजे गी में लेई दित्ता हा, ओह् जंदा हा जीडीसी सांबा च। एह्दा कुसै ने बैग बिच्चा फोन कड्ढी लेआ हा 24 सितंबर 2021 गी। ओह्दे बाद चलो असें लोकेशन बगैरा पुलिस आह्लें साढ़ी हेल्प कीती, ट्रेस बगैरा कीती, लेकिन शामीं एह् फोन स्विच ऑफ होई गेआ। ओह्दे बाद असें फोन एह् ट्रेसएबल लोआई ओड़ेआ हा। ते 1.5 साल होई गेआ, लगभग 1.5 साल दे बाद अज्ज मिगी सवेरे सवेरे फोन आई गेआ एसएसपी ऑफिस साहब दा दफ्तरों कि महाराज थुआढ़ा लब्भी गेदा। मिगी चेता भुल्ली गेदा मेरा केह्ड़ा फोन हा। में आखेआ, "जी, केह्ड़ा फोन? मेरा फोन मेरे कोल ऐ।" "नेईं, थुआढ़ा टैक्नो दा फोन गोआचे दा।" में आखेआ, "जी, मेरा दमाग खनकी गेआ कि हां, नेईं, वाकई फोन गोआचे दा।" मिगी यकीन निं होएआ कि 1.5 साल बाद सानूं पुलिस आह्ले फोन बापस देआ दे न, ओह् ट्रेस करियै। लेकिन अज्ज जेल्लै फोन मिलेआ, असें इक बड़ा बड्डा इक जेह्ड़ा अंदर विश्वास पैदा होएआ कि अगर अस कुसै बी मसले च पुलिस कोला हेल्प लैचै ते पुलिस साढ़ी हेल्प जेह्ड़ी ऐ, ओह् 100 निं, 200% करग। लेकिन एह्दे बास्तै सानूं इक दो कदम अग्गें चलने पौना। असें पुलिस कन्नै थोह्ड़ा जेहा संपर्क रखगे ते साढ़ा कम्म होना। बिल्कुल, उम्मीद छड्डी दित्ती गेदी ही कि फोन लब्भेगा, लेकिन आखिर जेह्ड़ा ऐ ओह् पुलिस ने जेह्ड़ा फोन इ'नेंगी अज्ज जेह्ड़ा बापस कीता। ते होर बी साढ़े कन्नै इत्थै बने दे, केह् नांऽ थुआढ़ा ते कदूं मोबाइल गुआचेआ हा और केह् उम्मीद ऐ कि तुहानू फोन जेह्ड़ा तुहानू मिलग? मेरा नाम मक्खन लाल गुप्ता, विजयपुर दा में रौह्ने आह्ला आं। में दुकान पर कम्म करा दा हा, कम्म करदा कोरोना दा टाइम हा, 11 बजे तक घैंटा इक दुकान खु'लदी ही। फिर कोई मेरे कोल कस्टमर आया, पता निं लग्गा, में कल्ला ही दुकान ते। में दुकान सौदा लैन अंदर गेआ, मेरे काउंटर ते मोबाइल पेदा हा, किसै ने चुक्की लेआ, मिगी पता निं लग्गा ऐ। लेकिन में फिर रिपोर्ट बी कराई दी ऐ विजयपुर थाने बिच, पर मिगी मेद नेईं ही मिलना, ते हून में भुल्ली बी गेदा हा, पर मिगी फोन मिलग। लेकिन मिगी उम्मीद बी अग्गें बी नेईं पुलिस मिलनी, लेकिन में ना कदें पुलिस च गेआ हा में, पैह्ले बारी में कराई ते, लेकिन हून 1.5-2 साल बाद मिगी मोबाइल मिली गेआ। मिगी बहुत, बहुत, बहुत ज़्यादा खुशी ऐ इस चीज़ दी। केह् कुछ आखगे पुलिस गी? में इं'दा thanks करना चाह्न्नां, खासकर जेह्ड़े नमें एसएसपी और एसपी साहब आए ना, इ'नें मिगी, इं'दे पर ज़्यादा उम्मीद होई ऐ, नेईं ते मिगी इन्ना यकीन नेईं हा पुलिस आह्लें पर, पर जिन्ना हून इ'नें कराई ओड़े दा, हून मिगी थोह्ड़ा जेहा गर्व होएआ भई नेईं, पुलिस करी सकदी, हर चीज़ करी सकदी अगर चाह् ते। शुक्रिया। जिला सांबा च पैह्ली बारी दिक्खने गी लब्भा कि कुसै दी चीज गुआची दी ऐ ते उ'नेंगी थ्होएआ। अज्ज दिक्खने बड़ा बड्डा इक कि 41 फोन हे जेह्ड़े ओह् लोकें दे बापस कीते गे न। बिच थुआढ़ा बी फोन ऐ, केह् कुछ गलागे, किन्नी देर बाद फोन मिलेआ, क्या उम्मीद ऐ जां नेईं ऐ? हां जी, मेरा नाम बलविंदर सिंह ऐ जी। मेरे पिंड पंगदौर न, पंगदौर मेरा पिंड ऐ। और मेरा फोन अज्ज तो तकरीबन 2 साल पैह्ले गुम हो गेआ सी। और मैं किते राजपुरा साइड शायद गेआ सी, ओह्दे गड्डी तो मेरा फोन डिग पेआ सी ते मैनू एह्दा फोन बहुत इंक्वायरी करन दे बावजूद नेईं मिलेआ, जिस दे बाबत मैं अपने राखा बटाली एह्दी कंपलेन कीती। उन्हां ने कंपलेन नोट कीती और असीं 2 साल तो ते एह्दी उम्मीद छड्ड बैठे सी। ते एह्दे की होया कि अज्ज सवेरे सानू इक फोन आंदा एसएसपी दे दफ्तरों, जिन्हां ने बोलेआ कि तुहाडा फोन जेह्ड़ा गुम होया। असीं केहा जी, फोन ते साडे दो गुम होए आ, पर उन्हां ने केहा, "नेईं, इक फोन तुहाडा मिलेआ, तुसीं इत्थे 12, 11:45 बजे पहुंचो।" असीं इत्थे पुज्जे आं। सानू एह् उम्मीद नेईं ऐ, वैसे पैह्लां तां असीं छड्डी होई उम्मीद सी, पर जेह्ड़ा असीं मोबाइल इन्हां नू एंट्री करवाया अपना, ओह् सानू मोबाइल मिल गेआ। सानू बहुत ज़्यादा उम्मीद ऐ, अग्गें तो साडा उम्मीद बधी बी ज़्यादा कि जेह्ड़ी पुलिस ऐ, असीं इन्हां दा साथ देना चाहिदा, तां कि पुलिस नू असीं कुछ दस्सिए, कोई इन्हां कोल रिपोर्ट करिए ते ओह् ओह्दा हल कर सकदे न। एह् सानू अज्ज पूरा विश्वास हो गेआ। एसएसपी सांबा जेह्ड़े न, एह् बहुत बधिया, इन्हां ने जेह्ड़ी एह्दे ते मुहिम चला के जां सारे बंदेआं नू अपने जेह्ड़े अपने इन्हां दे छोटे नुमाइंदे न, मुलाजम न, उन्हां ने सारें बधिया कम्म कीता, तां ही एह् मतलब इस मुकाम तक पहुंचे आं कि जेह्ड़े 45 तो 46 फोन जिन्ने बी इन्हां नू मिल गए आ, ओह् सारें नू इन्हां ने अज्ज अपनी हत्थीं सारें नू दित्ते न। बहुत बिल्कुल, बिल्कुल। इक गरीब बंदे ताईं बड़ा मुश्कल होंदा पैसे किट्ठे करियै मोबाइल रक्खना, फिर मोबाइल लेइयै उसी बच्चें ताईं, पढ़ाई ताईं खरीदे हे, बच्चें ताईं लोकें खरीदे, पेरेंट्स, लेकिन ओह् गुम होई जाना, फिर बड़ा इक परेशानी आह्ला आलम बने दा। ते हून केह् उम्मीद जागी ऐ पुलिस कोला तुहानू, केह्? सर, मेरा नांऽ राकेश सिंह ऐ, मेरा ग्रांऽ रैपर ऐ ते इसलै में पंचायत दा सदस्य बी ऐ, नायब सरपंच दा कम्म करा ना। तकरीबन कोई मेरा कोई 1.5-2 साल पैह्लें मेरा फोन मेरे, मतलब, एह् दुकान उप्पर ऐ, उ'नें चोरी करी लेआ हा। ते में फिर उस टाइम दे उप्पर अग्गें पिच्छें पता कीता, जेल्लै नेईं लग्गेआ पता ते असें रिपोर्ट दित्ती चौकी, अपनी रख चौकी ऐ, राखा बटाली चौकी। ओह्दे बाद बिच उ'नें बोलेआ कि अगर तुसें फोन दी, अगर तुसें ट्रेस करना चांह्दे ओ, पुलिस ने साढ़ी उसलै बी हैल्प कीती, अगर ट्रेस करना चांह्दे ओ तुस एसएसपी दफ्तर जाओ, डॉक्यूमेंट बनाओ। ओह्दे बाद असें इत्थै जमा कराए ते अज्ज सवेरै मिगी फोन आया कि सर, थुआढ़ा केह् नांऽ ऐ? में अपना नांऽ बगैरा दस्सेआ। तुस अपने एसएसपी दफ्तर तुस आओ कि थुआढ़ा फोन बगैरा मिली गेदा, थुआढ़ा जेह्ड़ा फोन गुआचेआ। उम्मीद है तुहानू कि इन्नी देर बाद तुस छड्डी दी? सर, उम्मीद तो खैर सानू ते ख्याल ऐ भुल्ली गेदा कि लब्भना ऐ, मगर अज्ज सानू उम्मीद होई ऐ कि जेह्ड़ी साढ़ी J&K police ऐ, अच्छा कम्म करा दी ऐ। और सानू कुछ न्यूज़ बिच पैह्लें बी में दिक्खेआ कि कुछ चोरें दे उप्पर जेह्ड़े साढ़े नमें एसएसपी सर आए न, एसपी सर आए ऐ, जेह्ड़ा बी हून जेह्ड़ा स्टाफ ऐ, इसलै चोर, खास करियै चोरें दे उप्पर शिकंजा कस्सा दा ऐ। ते उ'ऐ अज्ज इं'दा जेह्ड़ा फल मिलेआ, जेह्ड़ा पुलिस ने जेह्ड़ी मेह्नत कीती ऐ ते अज्ज सानूं जेह्ड़े फोन लब्भे न। ते अस लोकें अग्गें बी एह् संदेश दिन्ने आं कि अगर थुआढ़ी कोई बी चीज मिसिंग होंदी ऐ, कुछ बी होंदी ऐ, रिपोर्ट कराओ ते सानूं पूरी मेद ऐ कि ओह् साढ़ी J&K police जरूर साढ़ी मदद करग। और में लोकें अग्गें एह् बी संदेश देना चाह्न्नां कि भाई, अगर कोई बी थुआढ़े ग्रां दे बिच जां लागै तीगै कोई शरारती तत्व न जां कोई नशा पत्तरा करदे न, ओह् जरूर तुस अपनी रिपोर्ट अपनी पुलिस दे अग्गें सनाओ कि सर, साढ़े समाज दे बिच एह् गलत कम्म होआ दे न, ओह्दे कन्नै कि सानूं, एह् साढ़े लोकें गी कुछ तो कुछ बेनिफिट मिले। शुक्रिया जी, शुक्रिया। एह् साढ़े कन्नै जेह्ड़े उं'दा फोन गुआचे दे हे ते उ'नें गल्ल कीती और इं'दा एह् आखना कि पुलिस दी बक्खी दा इक बड़ा अच्छा जेह्ड़ा कदम एह् चुक्केआ गेआ और चोरें दे खलाफ जेह्ड़ा पुलिस ने अभियान छेड़े दा ऐ, ओह् इक सफल अभियान होआ करदा। और ताकि जेह्ड़ा शैह्र दे बिच अगर गल्ल करचै, सांबा च पिछले दिनें दी अगर गल्ल करचै ते काफी सारे चोरी दे मामले जेह्ड़े सामनै आए हे, जिसी कार्रवाई करदे होई पुलिस ने बड्डी कामयाबी जेह्ड़ी ऐ इक हासिल बी कीती। हून कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते पुलिस ने इक बड़ा अच्छा कदम जेह्ड़ा ऐ चुक्केआ और लोकें दे जेह्ड़े 2-2 साल पराने जेह्ड़े मोबाइल जेह्ड़े गुम होए दे हे, 41 मोबाइल जेह्ड़े न ओह् बरामद कीते ते अज्ज लोक जेह्ड़े न ओह् देई दित्ते गे न और लोक जेह्ड़ा पुलिस दा काफी जेह्ड़ा धन्यवाद जेह्ड़ा ओह् करा करदे न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी म्युनिसिपल काउंसिल दे बिच इस बेल्लै काफी तेजी कन्नै जेह्ड़ा विकास होंदा ओह् जरूर लब्भा दा। मेरे कन्नै इस बेल्लै खास गल्ल करने आस्तै म्युनिसिपल काउंसिल रियासी दे चेयरमैन सुदेश पुरी होर इस बेल्लै मौजूद न, की के इंदी मौजूदगी दे बिच, इंदे कार्यकाल दे बिच रियासी दे बिच काफी ज्यादा जेह्ड़ा बदलाव दिक्खने गी लब्भेआ, की के रियासी दा बाजार म्हेशा सिकुड़ा दा हा, ओह्दे उप्पर जेह्ड़ा कोई सोच विचार जेह्ड़ा नेईं होआ दा। लेकिन इंदे आने दे बाद च जरूर गलियें दे उप्पर बी कम्म कीता गेआ। बस स्टैंड जेह्ड़ा मेजर इक बड़ा बड्डा इक ज्वलंत अस आखी सकने आं, की के दशा ओह्दी काफी ज्यादा खराब होई चुकी दी ही, ओह्दे उप्पर बी कम्म कीता गेआ। हून एह्दे कन्नै कन्नै गै रियासी दे बिच इक मल्टी कम्प्लैक्स जेह्ड़ा ऐ, पार्किंग जेह्ड़ी ओह् त्यार कीती जा दी, जेह्दी सौगात जेह्ड़ी आने आह्ले दिनें च जेह्ड़ी आम लोकें गी सपुर्द कीती जानी। चेयरमैन साहब, थुआढ़ा स्वागत ऐ। दस्सेओ कि तुं'दे जेह्ड़ा टर्नओवर हा, तुसेंगी किन्नी कठिनाइयें दा सामना करना पेआ, की के एड्डे बड्डे प्रोजेक्ट जेह्ड़े रियासी दे बिच आनना इक बड़ी बड्डी चुनौती थुआढ़े आस्तै बी जरूर बनी जंदी ही। पैह्लें तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया जी। तुस मेरे कोल आए। में समझना कि मेरे 4 साल होई गे न हून इत्थै बैठे दे, और 4 साल दे बिच जिन्ना पैसा जेह्का रियासी शैह्र दे बिच लग्गेआ, शायद पैह्ले बी में कौंसलर रेहा इत्थै, पैह्ले इन्ना पैसा नहीं, लेकिन इ'नें 4 सालें दे बिच जिन्ना सैंटर दा बिच्चा सानूं पैसा आया, में मोदी जी दा और जम्मू कश्मीर गवर्नर जी का बड़ा बड़ा धन्यवाद करना कि इन्ना पैसा जेह्का रियासी असें दित्ता। क्योंकि तुसें पता बस स्टैंड दी साढ़ी केह् हालत ही। जी। बस स्टैंड पर म्हेशा लुक्क पाई जंदी ही, लेकिन 6 म्हीने दे अंदर अंदर ओह् लुक्क जेह्की ऐ उखड़ी जंदी ही और बुरी हालत होई जंदी ही, क्योंकि लुक्क जेह्की ऐ पानी उप्पर ठैहरदी निं ऐ। ते तुसें पता कि लोक जेह्के दुकानदार ने सारा पानी जेह्का बस स्टैंड पर आंदा हा, वेस्टेज आंदा हा, ते ओह्दी बजह कन्नै इक फैसला लेआ कि इत्थै टाइल लाई जा। टाइल लाने दा मकसद इ'यै हा कि कोई 10 साल अराम कन्नै निकली, लेकिन कुछ बिच अड़चनां बी आइयां, लेकिन ओह्दे अड़चनें दे बावजूद बी एह् टाइल दा कम्म जेह्का पूरा होआ। और में समझना कि 1 करोड़ रपेऽ दा जेह्का इक प्रोजेक्ट जेह्का बस स्टैंड पर मेरा लग्गेआ, टाइल लग्गी ऐ, ते अज्ज तुस दिक्खा दे ओ कि बस स्टैंड बड़ा अच्छे तरीके कन्नै बने दा। दूआ नंबर, तुस स्टैचू जेह्का इत्थै बने दा हा, उत्थै स्टैचू दी किन्नी बुरी हालत ही। और उसी स्टैचू गी थोह्ड़ा आक्यूपाई कीता गेदा हा, चौतरफा दिक्खेआ गेदा कि रेह्ड़ियां बड़ियां लग्गी दियां हियां, थुआढ़ा विरोध बी बड़ा होआ, नारेबाजियां बी होइयां, खिलाफत बड़ी होई। जरूर गुस्सा ते लोकें दे बिच लेकिन हा, लेकिन अज्ज स्हूलियात जेह्ड़ी आम लोकें आस्तै जेह्ड़ी बनी दी ऐ। दिक्खो, चार 16 channels,